जांजगीर चांपा जिला म एक युवक ह हसदेव नदिया म बने गेमन पुल ले कूद के अपन जान दे दिस। मृतक के शव ला 12 घंटा बाद गोताखोर के मदद ले निकाले गइस। युवक के शव ह नदिया म 25 फुट के गहराई म जाके पथरा म फंसे रहिस हे। दरअसल जांजगीर के रहइया अरमान उर्फ सोनू बजाज बीते रात हसदेव नदिया म बने गेमन पुल म फोन म कोकरो कना बात करत रहिस हे। अब कुछ देर बाद पुल ले छलांग लगा दिस। एकर बाद आसपास अफरा तफरी मच गई। पुलिस ह हत्या के कारण अज्ञात बतात हे। ये थाना जांजगीर क्षेत्र का मामला है। बीती रात लोगों से सूचना मिली थी कि जांजगीर गेमन पुल के पास एक व्यक्ति जो है अपनी स्कूटी को रख के नदी में कूद गया बोल के। सूचना पर से तत्काल मौके पर डायल 112 टीम और पुलिस की भी टीम गई थी और गोताखोरों को भी लगाया गया था, किंतु रात में उसके संबंध में कोई जानकारी नहीं मिल पाई। सुबह पुनः गोताखोरों को लगाया गया और पुलिस की टीम भी मौके पर थी। इसी बीच युवक, जिसकी पहचान की गई है सोनू बजाज, जो केरा रोड जांजगीर का रहने वाला है, वो अज्ञात कारणों से ऊपर पुल से नदी में कूद गया था, जिससे डूबने से उसकी मौत हो गई है। डेड बॉडी को निकालकर पंचनामा किया गया और पीएम के लिए भेजा गया। पीएम की रिपोर्ट के आधार पर जो भी तथ्य सामने आएंगे, उसके आधार पर अग्रिम वैधानिक।